दिखाता नहीं ब्यास हस तार से हरवे न लगेगा बुढ़ाता के मकई के खेत में धुआं करल बा भूटा चोर हुए है बुढ़वा के बुढ़वा कहम न तईटा से कपार फोड़ एजा एक आदमी नहीं खे 1000 आदमी बैठल बा कोनो के देह में 1000 आदमी बैठल बा आ सबके देह पर ताक के देखे आ इनका देह पर ताक के देखे भाई की मकई के खेत में धुआं करल बा ना बाबूआ चलिए 40 मिनट के समय में इतना समय खिंचता नहीं इतना समय खिंचता नहीं इतना कमर के पेन ठीक पानी समय न खिंचे वो समय से बचा देता है उम्र में 11 महीना पूरा पेपर लगा का यार पगला उगला का है यार एकरा में बताइए हेलो हेलो थोड़ा बना के रखन हेलो हेलो कम ना करी हेलो पढ़वा लीक होता भैया सीढ़िया के ना चाहिए हेलो बोलो बोलो हेलो हेलो चेक हेलो हेलो ठीक रखो चलो आई सुनबे कोई नहीं हां एगो लइकवा कहता हम गीत गवानी हां हे चाचा जी पहिले के गाना में घड़ी के गाना में अंतर हो गइल बा आज तू ब्यासी करत रहो पहिल का गीत ना गावनु तो भइलु ना होई ना हम गीत गानी माथे पे पगड़िया बनले तो कहता कि भैंसियो चरावा तब सिखत रहली भैंस अब हियो तू बकरिए चरावे वाला है दिन बकरिया चराते रहो ना बबुआ संगीत अरे बस ज्ञान कहाँ बा जैसन बारा वैसे तो पर नहीं बोलत रहो भैंसी चरावत रहनी है भैंसी बकरी चरावत रहो कलाकारी से भेंट ना है बाबू ना कुछ दिन में गधा चराई चलो फिर हम के गीत जा रहे हैं ध्यान दे बाबू देखो सबसे पहले जब मैं बात को बोलने वाली कबीरा जब पैदा हुआ कहाँ लिखल बा ए बस आई हम पागल ब्यास मुन्ना का नाम जग दे हुआ कबीर साहब कहता नहीं कबीर साहब कहता नहीं कबीर साहब का चौपाई हो कबीर साहब कहता नहीं कि जब तुम आए जगत में हे मानो ध्यान दो जब तुम आए जगत में जगत हंसा तुम रोए लेकिन अब ऐसे करनी कर चलो तुम हंसो जग रो कहता रहा कि कबीरा जब जन्म लिया मन तक ऐसा ब्यास के मुंह में रसगुल्ला ना रसगुल्ला के रस चुसा के प्राप्त सुनल में पहल नहीं है अंदर रोकेला तू सुन के बोला तारा पढ़ो कबीर मंसूर कबीर माला पढ़ा तो पढ़वा है ना और की ब्यास के धरने के लिए चल दिए हैं आ धरे के लूर है ना हो धरे के आगे से धरा पाछे से तक रही मनोहर पोथी पर पहले बात के मुठियावे आबो जब कबीर साहब के वो पानी तारा कहन दुकान तो का गई बा लेकिन चलो बैठो तक वही के बा भगवान मास्टर भजन के देखा जाई धरती के नाम हम तुलो जो इ लोग आवेला एकरा एक दिन जही के पड़ेला ना बाबूआ जे फरेला ओहे फल झरेला ए गाते ठाकुर जी गीत गलो रहनी हां फरेला से झरेला आरे पर से बुताला माइक पर बोला तो होता कि एकदम भैंसा चिल्ला रहा है ब्यास में तोहरा आवाज नहीं है ना तोहरा आवाज लौटना वाला अंडा वाला लो और वो लौटना ई क्षेत्र के नहीं है सीतामढ़ी के नहीं है और तोहर लखीसराय के लौटना आरे फरला से झरेला ओड़ी ओकरा कौन से क्या करत बना के रखो हेलो हेलो ध्यान दी भैया फरला से झरेला ओड़ी अरे बरसे बुताल के मरेला ए खातिर चिंता नहीं करे के ई ओहे समय से बनल बा अरे एगो आवेला एगो धर्मशाला
उतरले के जवाब भइल एगो आवेला एगो जाला धर्मशाला दुनिया लेकिन जाला नहीं बोल सके जो नियमन कर्म करेला ओकरे खातिर बांस के खटोला बनेला 4 गो लोग कंधा पर उठा के आज समाज के लोग ले जाला घाट पर राम नाम नियमन कर्म करेला सेकरा खातिर अब और करेला तो ई मनुष्य के 3 गो गति होला या त जरल जाला मरला के बाद में त गरल जाला या त गंगा जी में दहावल जाला नियमन कर्म करेला सेकरा खातिर अब और कर्म करे वाला के न ओकरा जरल जाला न गंगा जी में दहावल जाला जिंदे फेंक रहा नाला ओकरा जिंदा पंडुनी में लपेट के अब पटना इस गंदा लगा फंसावल जाए नियमन कर्म करो लाइक आई तू कपड़ा पर बंडी पर घमन करत रहो कि हई बंडी ब्याजी तू क्यों कपड़ा पहनता रहो बाप रे बाप कुर्ता में ये स्टीरियो करा कर डाला कि भगवान जा टेकन भाई रॉक में तो साइकिल उठा के लिया रात कुछ ना कह के बाबू जा हो रब अपन से अपनी बड़ाई नहीं खे आओ ए संसार में ये माया के बाजार लागल बा जन कपड़ा पहला बारी कपड़ा के उतार ली है अब जब भी जाई वो कपड़ा में नाम का लिखल है ई कुल उतारल जाए वो अपन कपड़ा पहनावल जाए और ओकरा में लिखल है राम नाम सत्य है वीरेंद्र भाई के यही राम नाम वीरेंद्र भाई के यही ओ दिन तोहर पंडिया कहाँ के तो ई चूड़ी का पटवा कहाँ के तो डोरी वाला पंडित डूम ले जाते हैं बड़जोड़ी बोलो बड़जोड़ी मत बोलो गीत के भाव मास्टर साहब कि यार चारी चाहे गारी है भैया चारी चाहे गारी है अरे तू नहीं गुगत बाप दुनिया आज कोरोना के हल्ला चारों तरफ भइल बा ऐसा रामचरितमानस में लिखल बा 120 पेज में कि जब धरती पर भार हो जाई धरती पर पाप बढ़ जाई एगो चमगुदरी जन्म ली है और वह चमगुदरी जौना घर में बैठी जौना घर में बैठ जाई वो घर में बीमारी हो जाई ना बबुआ एक उपाय फिर 121 में लिखल बा कि जब ऐसा बीमारी फैल जाई तो उपाय का हो भजन भक्ति दान पुण्य फिर बीमारी खत्म हो जाए ऐसा प्रमाण मिलेला कि यार चारी ये संसार में कुछ नहीं है बस राम नाम सतदा दुनिया में इस संसार में सब कुछ भरल बा राम के नाम नहीं थे तो जिंदगी बेकार बा तुलसी वाला लिखा था नहीं हेलो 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 ठीक है बहुत बढ़िया अच्छा हेलो तुलसीदास जी लिखा था कि जो मुख राम के नाम न आवा ए मुख ब्रह्मा बोध बनावा मुख काहे बोलबा निमन बात बोले खातिर आंख काहे बोलबा निमन चीज देखे खातिर पैर काहे बोलबा कहीं तुरंत धाम बा कहीं राम का चर्चा हो रहल बा ओही जा जाए खातिर ना बाबू पेट काहे बोलबा
एक शुद्ध शुद्ध भोजन करे खातिर एक घड़ी के ना खान पान निमन हो न बोल बतिहान निमन हो केहू ककरो से कम नहीं है इहे पाप के धरती है इहे से पाप बढ़ेला बाबू हो कहे के भावल का बाबू साथे न गाना बजाना में मुर्गी के पुराना बगान के खिड़की के आजादी की नरमा के बाल के चुड़की के अलगे भाव है बाबू मुर्गी के देखा जाते चप्पल मारी के जैसे अपना नचनिया से हम मुर्गी मरवानी है मरवा के तू मरवा के दिखाओ चुटका बनने दी है केहू अरे भाई भाई इहो डरबा के हो दिन काट दी घाट पर इहो यार दारू देख के मारे घाट हेलो तो सर बढ़ा कर भैया ध्यान दी दुनिया में साथी लोग ये दुनिया संसार साथी को देते हैं राम के साथी बा दुनिया में साथी अब और वो निर्भर कोइले बाड़ी उहे तहरा भावना बुझाई हो सबरू के करे कहल लगा ई बुरहन के भाव हो एगो मिर्गा एगो मिर्गिनी दोनों व्यक्ति जंगल में प्रेम करत होले हैं और उहे समय भी आधा मिर्गा के बाल मार देलस बा